झीरम कांड म होए कांग्रेसी नेता मन के हत्या मामला ला लेके प्रदेश के कृषि मंत्री तत्कालीन सीएम रमन सिंह ऊपर वार करत नजर आइस। घटना के जवाब मांगत हुए कहिस के रमन सिंह काबर जवाब नइ दय। भाजपा पार्टी अउ देश के गृह मंत्री संग जवाब मांगत हुए कहिस के जब तक हत्यारा मन ला सजा नइ मिलही, तब तक खरसिया के जनता अउ कांग्रेस ला न्याय नइ मिलय। नंद कुमार के साथ ऐसे षड्यंत्र काबर होए हे? झीरम में अतेक जड़ षड्यंत्र करके कांग्रेस के 32-32 नेता ला गोली नक्सली मन कैसे मार दीन? आज 8 साल बाद भी हमन ला न्याय काबर नहीं मिल सकिस? कोन ओखर पीछे हे? देश के प्रधानमंत्री जी, देश के गृह मंत्री जी, तत्कालीन सरकार के मुख्यमंत्री जी या भारतीय जनता पार्टी, जेन ओ समय राज करत रहिसे, एकर उत्तर काबर नहीं दय? परिवर्तन यात्रा गे रहिस हमार बस्तर में, 2 दिन पहली रमन सिंह के विकास यात्रा गे रहिसे, पूरा फौज रमन सिंह के सुरक्षा में, अउ जेन नक्सली के टारगेट रहिसे नंद कुमार जी, ओखर सड़क ओपनिंग पार्टी काबर हटाए गिस? सुरक्षा व्यवस्था काबर हटाए गिस? जांच ला रोके के काबर उपाय करे गिस? अउ आज भी हमार मुख्यमंत्री ओखर जांच कराहूं कहिथे, त देश के सरकार अउ गृह मंत्री वो जांच ला काबर रोकत हे? ये प्रश्न हमार हृदय में हे, ये प्रश्न पूरा प्रदेश के जनता में हे, अउ ये प्रश्न खरसिया के जनता में। कोन दिही जवाब? नंद कुमार के हत्या के जिम्मेदार कोन? रमन सिंह उत्तर काबर नहीं दय? भारतीय जनता पार्टी उत्तर काबर नहीं दय? देश के गृह मंत्री उत्तर काबर नहीं दय? हमार मुख्यमंत्री जी जब बोलत हे, ओकर जांच कराना हे, तो बार बार दिल्ली के सरकार ये जांच ला रोके के षड्यंत्र काबर करथे? रुकत हन छोटकुन ब्रेक बर, ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।